सुनत हस जी? हाँ जानकी। हाय, मोला अब्बड़ जोर से डर लग गे जी। अरे, मोला डर लगत हे जानकी, मोला लगत हे कोनो देखत हे तइसे लगथे जानकी, कोई देख दिस तइसे लगत हे रे पगली। मोला वइसने डर लगत हे राम, कोई देख डरिस होही कहिके जी। नइ देखे हे, सब झन आँखी कान ला मूंदे हे। क्या पिक्चर हे तोर मया के मारे। सुन ना राम। हाँ जानकी। ले ना, अब्बड़ बेर होगे, अब मोला घर जावन दे ना। जानकी, तैं घर जात हस? हाँ जी। वो भी मोला छोड़ के? ओहो, तोला छोड़े नहीं भाई, लेकिन का करबे, मोला घर तो जाए ला पड़ही ना। हाँ जानकी, तोरो कहना सही बात हे जानकी, घर तो जाना ही पड़ही, मगर एक ठक बात हे जानकी। ऐ का बात हरे जी? तैं तो जानत हस, मैं तोला बहुत प्यार करथों, बहुत प्यार करथों जानकी। ओहो, तो महूँ तोला अब्बड़ चाहथों, अब्बड़ मया करथों राम। हाँ जानकी, जानकी, मगर एक ठक बात ला अभी तक के तोला बता नहीं पा रहे हों जानकी। ऐ का बात हे? आज मैं नागपुर शहर में कमाए बर आए हों, कमाए बर जानकी। हाँ जी। आज कमाए बर आए हों, अउ आज कमा कमा के मैं 20,000 रुपया सकेल के रखे हों जानकी। ये दई। आज वो 20,000 ला मोर भाई अभी तक के नहीं जानत हे। तो जानकी, मैं कहत रहे हों कि आज ये प्यार के चिन्हा, जो मैं 20,000 कमा के रखे हों, वो 20,000 ला मैं तोला देना चाहत हों जानकी। हाँ। त ये 20,000 रुपया ला मैं हा कइसे करहूँ राम? जानकी, तैं कइसे करहूँ कथस? जब भी तोला जरूरत पड़ही, अपन तैं काम में लगा लेबे, लेकिन मोर तरफ से 20,000 ला तैं रख ले। अई, तैं अतिक प्यार से देवत हस ना, हाँ। त मैं हा रख लेथों राम। हाँ जानकी, लेकिन जानकी, आज तैं घर जाहूँ कहाथस, मोला छोड़े नइ भात हे पगली। महूँ ला छोड़े नइ भात राम। तैं जाए बर तो जाबे, हाँ। लेकिन अउ मिलबे? मैं पक्का मिलहूँ जी। कहाँ मिलबे? जहाँ कोई आता जाता ना हो राम। अइसे का? ठीक हे, वही 12 बजे मिलबो। लेकिन जानकी, मोर मन तोला छोड़े के नहीं होत हे जानकी। अइसे का? तोला अइसे का पगला बना दे, का दीवाना बना दे पगली। अइसे मोहनी डारे कि मोला छोड़े नहीं भात हे पगली। एकरे सेती कथों जानकी। ऐ का कथस राम? वा रे मानी मोहनी मोला। मन ला मोहि डारे। मन ला मोहि डारे। सच में जानकी, हाँ? मोर मन ला पूरा मोहि डरे रे पगली। आई। मोला छोड़े नहीं भात हे। सही में ना? मिलबो ना? पक्का जी। वा रे मानी मोर। वा रे मानी मोर, मोर मन ला मोर मोहि डारे। मन ला मोहि डारे, मन ला मोहि डारे, मन ला मोहि डारे। रोटी ला मिलई डारेंव। सच में जानकी? हाँ? धोखा मत देबे, बिल्कुल 12 बजे मिल जाबे। अरे, मैं तोला कइसे धोखा दे दूँ राम? हाँ जानकी, महूँ ला विश्वास हे, धोखा तो नहीं देस। नहीं देंव जी। वा रे मानी मोर। वा रे मानी मोर, मोर मन ला मोर मोहि डारे। मन ला मोहि डारे, मन ला मोहि डारे, मन ला मोहि डारे। मैं तो वो हो कथों गा। जानकी। हाँ? तैं घर जाहूँ कहत रहेस ना? हाँ जी। जल्दी आबे। मैं जल्दी आ जाहूँ राम। पक्का? पक्का जी। वा रे मानी मोर। मन ला मोर मोहि डारे। वा रे मानी मोर, मोर मन ला मोर मोहि डारे। वा रे मानी मोर, मोर मन ला मोर मोहि डारे। वा रे मानी मोर, मोर मन ला मोर मोहि डारे। वा रे मानी मोर, मोर मन ला मोर मोहि डारे। वा रे मानी मोर, मोर मन ला मोर मोहि डारे। वा रे मानी मोहनी मोर, मन ला मोर मोहि डारे। जानकी। हाँ? अब तैं घर जाहूँ कहत रहे ना? हाँ राम। ठीक हे जानकी, घर जा सकथस, लेकिन एक ठक बात हे जानकी। ऐ का बात हे? आज तो मिल गे हन, काली तो अउ मिलबो। हाँ। तो आज के लिए बाय। बाय। आई, मैं हा तो राम ला एक ठा बात बोलहूँ कहत रहेंव या, एकदम भुलात हे या। आई, सुनत हस राम? का बात हे जानकी? मैं तोला एक ठा बात बोलहूँ कहत रहेंव जी। अरे एक बात का तैं 10 बात बोल, मैं सुने बर तैयार हूँ। सही में बोल देहूँ? बिल्कुल। पक्का? पक्का। I love you, I love you, I love you. वा रे, वा रे, टेट पर ही बिलई। I love you, I love you. मैं पानी लेइस होही अउ घर चल दिस होही, कथों तो I love you, I love you। अब ये मोला का कहत हे? अरे जा रे श्याम, रोटी बना के लाबे रे। लाबे। अउ घर ले कोट कोट ले खा के आबे रे। ला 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 ला। ए भैया। अरे श्याम, तैं आगेस मोर मयारू भाई। अरे यार, तो तवा इतना गरम होइस। हाँ। इतना गरम होइस। हाँ भाई। फटाफट रोटी के साथ 12 ठन बनिस। वाह मयारू भाई, वाह यार, आज तो भाई के मया बर आज तैं मोर बर 12 ठन रोटी बना के लाहस। मगर श्याम, तैं खाहस ते नहीं खाहस मोर भाई? अरे भैया, मैं पेट भर खा के आत हूँ। तैं खा लेस ना? हाँ। बहुत अच्छा करे श्याम, बहुत अच्छा। मगर श्याम, अभी तो मोला भूख नहीं लगत हे भाई। एक काम कर, जतना भी रोटी बना के लाहस, ओ रोटी ला अंदर में रख दे, जब मोला भूख लगही तो मैं खुद निकाल के खा लूँ श्याम। ठीक है। हाँ, जा भाई रख दे। मतलब एमन सुरता के खाबो कहा थोड़ी, हमला का हे? लेकिन भारी गड़बड़ हे यार, सारी पैसा ले टूरी ऊपर ये खर्चा करही, इसने में नौकरी लगही जी? नौकरी के नौकरी, काकर घर चरवाहा नहीं लगे यार। एला कसनो करके घर लेगना पड़ही। ए भैया। अरे हाँ, का होगे श्याम, का होगे भाई? मैं घर डहर रोटी बनाए बर गे रहेंव ना। हाँ। अचानक मोला माँ बाप के सुरता आ गे। माँ बाबूजी के याद आ गे? त मैं कहत रहेंव, एक आध दिन में घर जातेन, बिहान दिन फेर आ जातेन। हाँ श्याम, तोरो कहना सही बात हे। आज बहुत दिन होगे घर नहीं गे हन। अब तैं बोलत हस घर जाबो कहिके, तो ठीक हे श्याम, घर जाए बर तो जाबो, मगर एक ठक बात ला अभी तक के तो नहीं बता पा रहेंव भाई। लेकिन आज मोर भाई हस, बताना ही पड़ही, अब बता ही देथों। श्याम, आज दोनों भाई कमाए बर हन, अउ आज कमा कमा के, कमा कमा के 20,000 रुपया सकेल के रखे हों श्याम। 20,000? 20,000। मतलब तोर नौकरी बर पैसा होगे। श्याम, मैं कहत रहेंव भाई, आज तैं घर जाबो कहत हस ना, तो जोन 20,000 बतात हों, ओ 20,000 ला अंदर अटैची में रख दे हों। अंदर अटैची से पैसा निकाल के ला, दोनों भाई बस बैठबो, शाम तक के घर पहुंचबो। अरे भैया, मैं अभी निकाल के लाहूं पैसा। हाँ। अभी गाड़ी बैठबो। हाँ। अउ सांझ ले घर। ये हाँ। अंदर में जा अउ पैसा निकाल के ला। एला एक बार कोई घर जान दे, तहन दोबारा नो एंट्री कर। आज के बाद शहर नहीं आना हे हमला। बर्बाद हो जाबो यार। का मतलब? लगथे भाई, श्याम मोर बारे में सब चीज मालूम पड़ गे हे। एकर सेती आज बोलत हे, "भैया घर जाबो, घर जाबो, घर जाबो" कहिके। लेकिन श्याम, तैं मोला कइसे घर लेगथस अउ तैं कइसे घर जाथस, ओला मैं देख लेथों। अरे तैं होबे होशियार त होशियार श्याम, तोर से ज्यादा होशियार तो मैं हूँ। भैया। हाँ श्याम। अंदर में पैसा रखे रहो। हाँ भाई, अंदर अटैची में रखे रहेंव 20,000। मतलब वहाँ 20,000 के 20,000, 20 रुपये तक नहीं मिलिस। श्याम, तैं कइसे बात करथस भाई? जब मैं तोला बता के भेजे हूँ कि अंदर अटैची में 20,000 हे कहिके, अउ तैं बोलथस कि 20,000 ते 20 रुपया नहीं हे। ये तो बहुत बड़े सोचे के बात हे यार। इही बात समझ में नहीं आथे, आखिर पैसा गिस कहाँ? हाँ यार, आज जब हमला घर जाना हे अउ आज मोर घर से 20-20 हजार रुपया गायब, अभी तक के कोई ऐसी चीज हरकत नहीं होय मोर घर से, न मोर घर में कोई चोर आहे, न मोर घर में कोई डाकू आहे। ए श्याम, अरे भाई, अगर निकाले होबे, खर्चा कर दे होबे, त मैं तोर बड़े भाई होत हूँ, मोला बता दे कि भैया आज गांव में मड़ई रिहिसे अउ निकाल के मैं खर्चा कर देंव कहिके, तैं मोर भाई हस भाई। भैया। हाँ। हर बात के मानने वाला श्याम, हर आज्ञा के पालन करने वाला श्याम, आज तोर पैसा निकाल के खर्चा करके मैं का करूँ भैया? अरे मोर भाई, अरे कोन ला नइ लगे खर्चा यार, सब ला लगथे खर्चा। अगर निकाली दे होबे तो बता दे भाई, बता दे यार। भैया। हाँ। आखिर तैं मोला बोलना का चाहत हस? आखिर में तैं बोले श्याम, आखिर में तैं चोर हस। नहीं। हाँ, चोर हस। नहीं। गलती के ऊपर इल्जाम मोर ऊपर मत लगा। वाह श्याम वाह, मैं तो तोला अच्छा समझत रहेंव, अच्छा मानत रहेंव। आज मोर भाई, मोर भाई कहत रहेंव, लेकिन तैं भाई नहीं हरामखोर, तैं कसाई निकल गेस, कसाई, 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 कसाई। वाह श्याम वाह, पैसा भी चोरी अउ बड़े भाई से सीना भी चोरी। आज तोर बर मैं का नहीं करेंव श्याम, आज मोर भाई कहिके जहाँ मैं गेंव तहाँ तोला ले गेंव, जइसे मैं खाएंव वइसे तोला खिलाएंव, लेकिन अखरम, अब पैसा चोरी करके आज पैसा के हिसाब लेके रहूं, पैसा के हिसाब बताना पड़ही, अउ नहीं तो सोच ले श्याम, मार मार के, मार मार के बस एक बराबर कर दूं। नहीं भैया, मैं तोर 1 रुपया पैसा नहीं जानंव मोर बड़े भाई। आज तक चोरी करके झूठ बोला। निकाल देबे। मोर जेब में 1 रुपया पैसा नहीं हे भाई, मैं जाहूं ते जाहूं मोर कहाँ। आज तैं बोलत हस श्याम कि अरे भैया, मोर जेब में 1 रुपया नहीं हे, मार के तैं निकाल देबे, मैं जाहूं तो जाहूं कहाँ कहिके। अच्छा, ये तो तोला याद आ गे। अब आज भैया के 20-20 हजार रुपया चोरी करे तें। बोल, बता दे। कान दे के सुन ले, आज के बाद कहीं शकल मत दिखाना, कहीं भी जास, कहीं भी आस, तोर से मोला कोई मतलब नहीं, कोई मतलब नहीं हे। चला जा, आज तो शकल मत दिखाना, अगर शकल दिखाए हरामखोर तो सोच लेबे, गला दबा दे। वाह राम, वाह मोर बड़े भैया, बिना गलती के अतिक बड़े सजा। वाह राम, तैं मोला का बान मार देस भैया, तैं मोला का बान मार देस भाई, तैं मोला का बान मारेस गा। काबर तैं मारे नैना ये दीवानी छूटथे परान। काबर तैं मारे नैना ये दीवानी छूटथे परान। काबर मोला मारे नैना ये दीवानी छूटथे परान। नाचे तोरे ए दीवाना छूटथे परान, काबर तैं मारे नैना बान। ये दीवानी छूटथे परान। कइसना बने बने खाथो या? ते आके मुँह एकदम सीठा सीठा लागथे बहिनी। अई सुन या, तुँहर घर लिमाऊ चटनी होही त ला देतेस या। अई लिमाऊ चटनी नइ होही त नइ होही बहिनी। आमा चटनी होही तेला ला देतेस या। अउ अब्बड़ हाँसथो दई। हाँ, आज तो मैं हाँसे के लाइक हो गेंव त हाँसहूँ नहीं त का करहूँ। आज मोर पारी आय त तुमन हाँसत हो ना, काली तुँहरो मन के पारी हे त महूँ खलखला हाँसहूँ ना। अई तोर जीजा ल देखेस बहिनी, अब्बड़ बेर हो गे इंतजार करत करत। चलो यार, मैं जानकी ला बोले रहेंव कि 12 बजे मिल जाहूँ कहिके, लेकिन टाइम तो बहुत ज्यादा हो गे हे। पता चलिस कि जानकी मोर से पहिली पहुंच गे, तो जानकी मोर पर बहुत गुस्सा हो जाही। चलो जाके देख लेथंव जानकी आगे का। अरे यार, ये तो जानकी कब से पहिली पहुंच गे हे। अब मैं सोचत रहेंव नहीं आही कहिके। लगथे जानकी एक स्थिति गुस्सा में हे यार, काबर मोला थोड़ा लेट हो गे दोस्त, लेकिन चलो मना के देख लेथंव। जानकी, ए जानकी, जानकी, लगथे तो बहुत गुस्सा में हे। एक स्थिति मोर डहर लहुट के भी नइ देखत हे, न मोर संग बात नहीं करत हे। अब मनाओं तो मनाओं कइसे? चलो नजदीक में जाके इशारा करके देख लेथंव, अगर मान जाए तो। ए जानकी! आई? का हो गे? आई, का हो गे जी? जानकी, अतिक गुस्सा हो गेस, काबर? हाँ, कति इंतजार ला करत हो, मिही चा जानहूँ ना या। अरे, थोड़ा से लेट होगे, ओतके बर गुस्सा जानकी। अरे यार, छोटे छोटे बात ला लेके चलबे तो कहाँ बढ़ही जानकी? जानकी, मैं तो तोला दिल से चाहत हूँ यार, एकरे से दौड़ के मैं आत रहेंव पगली, मैं तोर बिगर नहीं रह सकूँ। जानकी, एक बार तो मुस्कुरा दे, एक बार तो हंस दे प्लीज। आई, हाँ। मैं तोर से मजाक करत रहेंव रा। ऐसे? मैं तो सचमुच गुस्सा होके का कहत रहेंव जानकी? आई, आज का बात हे दई, एकदम शूटिंग शाटिंग में आज नवा नवा पहिर के हस रा। अरे पगली, तैं नहीं जानत, देखा, छे बात ला पूछथस जानकी। आज मैं एकर सेती खुश हूँ जानकी, अउ एकर सेती खुश बताओं, आज मैं राशन ले बर जात हूँ, राशन ले बर। अगर तहूँ ला मोर साथ जाए के होही ना, तो चल, महूँ तोला घुमा के लाहूँ। जाए के मोर मन हे जी, लेकिन का करबे, मोर करा समय नहीं हे ना। अरे यार, अरे समय नहीं हे तो समय निकाले ल पड़थे दोस्त। ठीक हे जानकी, तोर पास समय नहीं हे, अगर कहीं मंगाए के होही तो बोल दे, मैं तोर बर बिल्कुल ले आहूँ ख्याल से। का मंगाऊं? हाँ, सुन ना राम। बोल ना। मोर बर कुछु नहीं लाबे, नहीं लाबे जी। हाँ, हाँ। 2 रुपया के इमली ला देतेस राम। पगली, कहाँ तैं इमली उमली खाए के चक्कर में हे जानकी? अरे खाना हे तो कम से कम ऐसे चीज खाओ, कुछ शरीर में फायदा होय जानकी। कभू अंगूर खाओ, कभू सेब फल खाओ, नहीं तो कभू केला खाओ। ए दी, काली तो खाए रहेंव बंजारी मा। हाँ। मोर नाक सरदा गे, गला ह बैठ गे राम। ऐसे अंगूर नहीं खा, सेब फल नहीं खा तो का खाबे यार? तोर पसंद से बता, मैं बिल्कुल लाहूँ। आरुग तो भकवा छाजी। कैसे बताबे तब? ये दे गली में गाँव ला आते रही, वी ठेला में धर के, वी खट्टा पानी वाला गुपचुप ला ला देतेस राम। अरे परेशान कर दी भाई, जब भी देखो खट्टा खट्टा की बात करथे। मोला समझ नहीं आथे कि जानकी मोला बोलना का चाहथे। ए जानकी, तैं साफ साफ बता, तैं बोलना का चाहत हस? आई? हाँ। मैं तोला बताहूँ ना राम। हाँ, हाँ। एकदम खुश हो जाबे जी। अरे खुशी के बात हे तो सोचे का बात हे, जल्दी बोल दे जानकी। सही में बोल दी? हाँ। पक्का? पक्का। मोर बर गुस्सा नहीं होबे ना जी? अरे आज तक के गुस्सा नहीं हों, आज गुस्सा हो जाहूँ पगली। ओ, ते। हाँ। सही में बोल दी? बोल ना। मैं ह ना? हाँ। मैं ह ना? हाँ। तोर बच्चा के माँ बनइया हों जी, अउ ते मोर बच्चा के पापा बनइया हो। नहीं, ऐसे नहीं हो सके दोस्त, ऐसे नहीं हो सके। बिना शादीशुदा के पापा बनना बहुत बड़े जुल्म की बात हे। आई? अब ये बोलथे कि तैं पापा बन गे, जानकी तैं पगला गेस का? आई, मैं बने कहात हों राम। तैं किसे बात करथस? हाँ जी। अरे बिना शादीशुदा के बच्चा नहीं हो सके। आई, हो जाथे जी, हो जाथे। ए जानकी, तैं कइसे बात करथस पगली? कइसे तोर दिमाग हावे त नहीं? अरे बिना शादीशुदा के बच्चा नहीं हो सके। तैं कइसे कथस राम? हाँ, मैं सच अब बात। तो हो जाथे, हो जाथे ना या। अरे यार, ये परेशान कर दी भाई। जानकी, तैं मोर बात ला नहीं समझत हस। अरे नहीं हो सके जी, नहीं हो सके। तहूँ ह राम, अतना जिद मत करे कर ना जी। ठीक हे, तैं बोलत हस ना, तोर बात में मंजूर हूँ। काबर हरदम तोर बात ला मानत आत हों, तो आज भी तोर बात ला मान जात हों। लेकिन जानकी, आज तोर बात ला माने हों, त मोरो बात ला आज तोला माने ला पड़ही। आई, आई, का बात हरे राम? जानकी, तैं जानत हस हमर शहर में बड़े बड़े हॉस्पिटल, बड़े बड़े डॉक्टर, बड़े बड़े सिस्टर हे जानकी। आई, जांच करा जाबो का? तोला जांच कराबो, चेक कराबो नहीं कहात हों। ते मैं जांच करा जाबो का? जानकी, मैं जांच कराबो नहीं बोलत हों। तैं बोलत हस बच्चा कहिके ना, तो सीधा हॉस्पिटल जा अउ जो बच्चा ला अभी के अभी समाप्त करा। नहीं राम, तैं अइसे कइसे बोलथस राम? ई तो हमर प्यार के निशानी हरे जी। ना चाहिए बच्चा, ना चाहिए मोला प्यार के निशानी। फिर मैं बात बोलत हों, बात ल मान अउ सीधा हॉस्पिटल जा अउ बच्चा ला अभी के अभी समाप्त करा। नहीं राम, अइसे पाप मोर संग झन करवाव जी। ए जानकी, अगर तैं मोर बात नहीं माने ना, तो सोच ले, जस मोर भाई के हाल करे हों, वइसे तोर हाल नहीं कर दूं, तो मोरो नाम राम नहीं। अइसे झन बोलो राम। चले जा। आज मोर प्यार ला, इही दिन ला देखाए बर तैं मोर संग प्यार करेस राम। दुनिया भर के बात मत सुना, सीधा हॉस्पिटल जा। बोल। नहीं राम। बोल, बोलो ना। ना मैं तोर बात मानों, ना मैं हॉस्पिटल जाओं जी। ए जानकी, अगर कहिके अच्छा समझत रहेंव, लेकिन तैं आज मोर बात ला इनकार कर दे। कान दे के सुन ले, आज के बाद तहूँ कहीं सकल मत दिखाना। अगर कहीं सकल दिखाए तो सोच ले, सोच ले जानकी, गला दबा के। का मुझसे भूल हो गे, मया मोरे छुटा गे, जेला जाने मोर तारा, ये डाली टूट गे। मोर मयारू हो बहिनी, देखे नहीं हो मोर चेहरा। मोर मयारू हो बहिनी, देखे नहीं हो मोर चेहरा। काबर रिसाय हस जी?